ले जल्दी सी भर ल्यां नी, बा कमली देख लियो नी तो पूरो दिन खराब कर देली। कुण गेट बजायो है? ओ, चुकली है। अरे डावड़ी, के टेढ़ी टेढ़ी जे है, आजा थोड़ी देर हथाई करां। अरे, आगी क्या? भाभी जी, आईजे कोनी, मोड़ो हुवे करे। अरे, जीवता जी ने मोड़ा ही रहणा है। आजा दो चुगली कर ल्यां, ए सागे चालणी है। अच्छा, अच्छा, ठीक, आऊँ, आऊँ। अरे डावड़ी, इतनी दूर चला रहो, जरा दो बात करी जाया करो। हाँ। ये तो बी भुगाने बुआ रो रोलो राखे, वो सुनियो के? किशो? ले, पूरे गाम में तो रोलो राखे, थे गाम में रो कोनी के? अरे भाभी जी, रहूं तो गाम में ही हूँ, थे है ना ज्यादा नखेधो तो ल्यो ना, और सीधी सीधी बात है ना बता दो। ए सुणे, अबार सरपंच को चुनाव राख्यो है ने, बीं में बा सरपंच खड़ी हो री है, जको बा आपको पोस्टर छपवायो है, बीं में पूरा गाम में रोलो हो गयो। इसो बी पोस्टर में के छपा दियो बे? ना ए डावड़ी, मने तो बताता ही शर्म आवे। ओ बता दो, क्या मिलच करो यहाँ? ए बा लिखा है, युवा दिलों की धड़कन, धधकती आग, आपकी प्यारी भाभी पिंकी। ए राम निसर गयो रंडा रुको। राम ही निसर गयो तो ये कुण वोट दे? और के तो, हर बापड़ा सासू ससुरा कितना इज्जतदार आदमी है बींका। ए कत्ती इज्जत हो चाहे, अब तो बा गाडा भर भर धूल गेर दी बां पर, रेत में मिला दियो नाम बांको तो। नीठे लाई इज्जत कमाई जको आई भू। बाके ने कुमाणस ने तो जायो भल्यो और ने आयो भल्यो, बांके तो बा ई होगी। हाँ भाभी जी, इज्जत की तो धूल ही कर दी, और बींने वोट दे कुण है? अरे तो देवे तो क्यां पर है? गांव में तारा तीज का लागे, मैं सगळां ने जाऊं, मैं तो बींने खट्टे आयड़ी कोनी देखी राम की बन्नी। मैं बींने मोखाण जायड़ी कोनी देखी। चल, रा तीज के में ना जाओ, कोई बात कोनी। पर मेरे ख्याल मोखाण तो जाणो चाहिए। जाणो चाहिए। भाई, ये लुगाई जाई तो बींने कोई वोट दे कोनी। हाँ, गांव का छिलोरिया छोरा जरूर दे सके। अरे, छिलोरिया ने छोड़ दे, म्हां बास वाला बूढ़िया और देसी बींने वोट। ओ, थारा बास वाला बूढ़िया सदा खराब है, जदी मैं थारा बास में कोनी जाऊं। इतना राम निसरयो डेणिया को। छोड़ो ना भाभी जी, आपां ने के लेण देणो है बींऊं, आपां बींने वोट तो द्यां कोनी। अरे इयां बा जीते कोनी, ल्यो मैं चालूं अब। देवर जी ने रोटी जिमाणी है थारे। अरे रुक, के चाले है? देवर जी रोटी जीम ले, बांके और काम के है, रोटी जीमणे को काम है। आ जाइए अब के टक्का दासी, बैठ दो हथाई करां। चल ले। अरे मैं तने बताऊं, आ तो सरपंचाणी को रोलो ही करे। सरपंचाणी को मन पूछ, कितो जोर आवे सरपंच बणे जणा। ओ थाने के पूछ ल्यूं, थे कुण से दिन सासरे गया और भूख होया? वाह, वाह, कर दी ना भोली बात। कियां? तने अठे आया ने कितनी साल हुई है? मने तो लमसम 10 साल हो गई। तो 15 साल पहली ई गांव में म्हारो ही राज हो। रहण दे, मैं 15 कहती जा, तू 20 को कह देती। ये क्या कह देती? अब कहो तो है। अरे तने के ध्यान है? जत्ता तेरा चुनाव देखेड़ा कोनी ने, बीं ऊं ज्यादा म्हारा ससुराल लड़ेड़ा ही। हाँ, 15 साल पहली हूं जत्ता भी सरपंच हा ने, से म्हारे घर हूं आ। बात करे, हमें हमें लागी है। और तो और, मैं जद म्हारे पीर में ही ने, बी टाइम एक चुनाव लड़ लियो मैं। पीर में? वो कियां लड़्यो भाभी जी? अब तू मने तो जाणी है कि मैं जिद की कत्ती पक्की हूँ। एक बार मेरे जच जा ने, बींके बाद में मैं कोई की कोनी सुणूं। अब इयां ही एक बार मेरे म्हारे पीर में जचगी। सरपंच का चुनाव आ राख्या ना, मेरे जचगी के भाई चुनाव आपां लड़ां। अब भाई मैं टाबर छोरी, मने के ध्यान चुनाव कियां लड़ीजे? भाई आपां तो सोच ली कि आपां चुनाव लड़स्यां। भाई घर का मने समझाई ना भाई, चुनाव कोनी लड़नो, कोनी लड़नो, तेरे बस की बात कोनी, पर नहीं, चुनाव लड़नो तो लड़नो। भाई आपां उठ गया पंचायत में, फार्म भरीजो 20 दिन। आपां बठे जार पूछ्यो, हाँ भाई कुण कुण लड़ रियो चुनाव? जना दो तो म्हारा गांव की काकियां ही, एक वो पीछे सरपंच रेवड़ो वो, तीन जना बाहर, एक मैं कह्यो भाई आपां ही लड़ांला। मैं देख्यो बे लड़े, बीं ऊं पहली आपणे बाजी मार लियो। दोनों लुगावड़े पकड़ चुंडा, इन्ने, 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 दोनों चोटियां गूंथ दी आपस में। पर इन्ने जा तो इन्ने, बा जा तो बिन्ने, मतलब दोनों एकदम भेड़ सी होगी, एक कलर एक। अरे बी डैणी ने पकड़ इसो छेत्यो, धोती तो खुली कोनी, बाकी कीं रह्यो कोनी। भाई एकदम कोजीवाड़ो हो गयो। जना मने गांव का पकड़ डांटी के रे भाई, के होयो, कोई भूत भात बड़ गयो के? मैं के, मैं तो सरपंच को चुनाव लड़ री हूँ, ए मेरे सामने ना, मैं तो नारा बार जीत जूं। पण मने के ध्यान हो, इयां कोनी लड़ीजे चुनाव, चुनाव में वोट पड़े। भाई वोट तो पड़्या नहीं पड़्या, बस तीन का सोट जरूर पड़ गया। माड़ी हुई ना। वाह भाभी जी, जोर की करी, जोर की करी। अरे एक बात बताओ, थारा सासराला ही लड़े के चुनाव है? ए, ज्यादा रफा चिटकाने की जरूरत कोनी। और म्हारा सासराला के बारे में कीं कहने की जरूरत कोनी, पहली बात बता दूं तने। म्हारा सासराला जे चुनाव लड़्यो है ने, तो वोटां के पाण लड़्यो है और जीत्या भी है। पूरा 20 साल राज करे पंचायत पर, और लास्ट का 5 साल तो मैं आगी, जो मैं बन गई सरपंच। अरे भाई, ये जद मैं सरपंच बनी ने, जे होयो पंचायत को विकास, तने के बताऊं? ना, ना, बताओ ना। अत्ती चीजां पंचायत के अंडर में ले दी के हद कोनी। अब इतो तो तने ध्यान है कि गांव राम में लड़ाई हुए बिना रहे कोनी। और जब लड़ाई हो ना सरपंच ने जाणो पड़े। अब इयां ही दो भाईड़ा लड़ा खेत खातर, तो बठे 3 बीघा की कान काट दी। एक बार मतीरे खातर लड़ा, तो वो मतीरियो पंचायत के अंडर में ले लियो। और एक दिन दो बेवड़ा पाए खातर लड़ा, वो पायो पंचायत के अंडर में ले लियो। इयां कर इत्ता केस हा, मेरे तो याद ही कोनी रे के के पंचायत के अंडर में लियो। बहुत विकास करायो। इतो के के विकास करायो भाभी जी? विकास की तो भाई बात ही ना कर, घणो ही करायो। जद मैं आई ने अठे, म्हारे सासरा में मारुति 800 ही। हाँ, बा ही ने। अच्छा, तू कौन सी देखी? सुनी भाभी जी। हाँ, तो आज ने म्हारे दो फॉर्च्यूनर है। ओ, आ गई? अरे, आ कोनी, आ बिल्कुल कोनी है। आ तो बा पंचायत के अंडर में बा है, मैं तने बतानी भूल गई के बारे में। ओ, इयां। बे म्हारे खेत में जको बा हेली करी है ना बड़ोड़ी। हाँ, बा। बीके बारे खड़ी है। सच। बा हेली भी है ने, विकास में हुई है। पहली म्हारा दो टापरा फुटेड़ा। हाँ। और तो और इतो विकास करायो कि आज एक विकास है ने, 5वीं क्लास में पढ़े, 9 साल को है। अच्छा, अच्छा। पण गांव ने कोनी दिख रियो बिल्कुल ही भाई। गांव ने तो करोड़ो क्या दिखसी तो? तने तो दिख रियो है ने? हाँ, मने तो एकदम साफ साफ दिख रियो है। स्याणी लुगाई है, तने दिख रियो है, पण गांव ने एक ने कोनी दिख रियो। से के की कोनी करायो, की कोनी करायो, इतो विकास करार म्हारे तो धूल ही पांती आई। आ कमली तो एक सांस ही फेंकण लाग री है, मने तो निकलणो पड़सी अठूं। ठीक है भाभी जी, चालूं मैं अब। तो भाई जाणो तो पड़सी, मैं तने कोई सी अठे राखूं। बलंदे मने लागे तू मेरे विकास की बातां धापगी, जियां पूरो गांव धाप राखे। तू बता ने, लावणी कर ली के? हाँ भाभी जी, लावणी को लाग रहा। हाँ भाई, थे तो दो आदमी हो, कर लेस्यो, लारे तो मैं ही रह जिस्यां। थे कुण सा एकला हो? अरे एकली हूँ। तो जेठ जी ने किन्ने काढ दिया? अरे मैं किन्ने काढे ही, वो सरपंच वालो रोलो चाल राख्यो ने, बे कोई सा के प्रचार में फिरता होला। पण भाई, मने तो एकली रहणो पड़ गयो ने। एक काम करे ने, तू मने लावणी करवा दे, मैं तने तेरी मजूरी दे देस्यूं। नहीं, मैं थाने मजूर नी लागी के? भाभी जी, भाभी जी करता थे तो चपला समेत सिर पे ही चढ़ गया। हैं? नहीं, लप दे ल्यो थारी मजूरी के। आई भागवान कठे की, इससे 400 रुपया की मैं दिन में पुड़िया खार थूक दूं। मने देसी लाणा मजूरी। अरे तो कोई मजूरी जाना, मजूरी तो देख रही है। मैं तो सोच्यो ल्याण गरीबणी है, एक दिन मजूरी कर ले, पण तेरो डोल ही कोनी। ना, ना, तू मने गरीबणी कह्यो तो कह्यो क्या? मैं तो इयां कह्यो कि गरीबणी तू है जणा कह्यो। तू कौन से दिन भागवानी, मैं तो तने कदी देखी दिन भागवानी में। ओ, रहण दे, तेरे ना महंगी चप्पल पेरूं मैं। तो चप्पल ही पहरे, और के पहरे, तेरे महंगो देख ले। बात करे। देख ये भागवान। मैं तो देख्यो एक दिन मजूरी और 400 रुपया जी लाने के, पण तेरो डोल ही कोनी। ओ, आ देसी 400 रुपया, कौन सी है तेरी नौकरी? तेरी नौकरी ने घाल टोकरी में। अरे भागवान। ओ, मैं तो भागवान हूँ और भागवान ही रहस्यूं। जे मैं भागवान नहीं हूँ तो तू क्या नहीं है जगह 2 दिन होवे, भाभी जी छा घाल्या, भाभी जी थोड़ा सा घी घाल्या, भाभी जी चा घाल्या, और तो और भाभी जी 500 रुपया दिया। से काम तू करे मंगती सा, और मैं तने भागवान कोनी लागी? मैं देखियो लान गरीबणी के 400 रुपया जे जनता दोरी लागी। बात करे, गरीबणी है तू और गरीबणी रहसी। देख, कदी तू मने घाल दे, कदी मैं तेकूं ले लूं, आ तो आपणा मोहल्ला में लेण देण होती रहे, लेकिन जे तू मने गरीबणी कह दिए तो भापण बाळ दूंगी। हो, देखी कोनी भापण बाळण आली नी। तेरी सी बहुत आई, तो तांकी बाळ राखी है। भापण बाळण खातर है ना माचिस है, चूल्हो बाळण को समाज कोनी चालिए भापण बाळण ने। खड़ो लेसी भी माचिस का पीसा। बात करे, भापण बाळ दी मैं तेरी। भाभी जी, जेठ जी। अरे के जेठ जी, मने कोई जेठ जी को डर लागे के? मैं कोई डरूं कोनी। अरे के जेठ जी, मने कोई जेठ जी को डर लागे के? मैं कोई डरूं कोनी। बात तो घणी साची है बावली। तू मने क्यां की धमकियां दे है? तेरे और जेठ जी हूँ डरूं कोनी मैं। सही बस बात करे जेठ जी, जेठ जी। चुपचाप जाती रे, एक तो पाणी म्हारे घरों लेण आई है, रुक रुक, मैं कदी मंगती कोनी। तू गरीबणी है, गरीबणी रहसी, और पाणी मैं गिराणो कोनी, पाणी भर और जाती रे। छोड़ो ना भाभी जी, कठा आपां लड़ाई ले बैठी। एक बात बताओ, जब थे सरपंच बणे बी टाइम थारी चलती या जेठ जी की? ले, कर दी ने भोली बातां। ए कोई बातां पूछणे की हुवे के? अरे मेरी चलती मेरी। बे सिर्फ नाम का सरपंच हा और फैसला से मैं लेती, काम जितना भी कराया ने मैं करवाया। मैं जे जे कहती ने तेरो जेठ बी में पांवडा भरता, मेरे आगे पीछे घूमता रहता, चक्करी रहता, चक्करी मेरे पीछे पीछे। पीछे तो खड़े है तेरा जेठ जी। आज जिसे सरपंच गांव में कोनी कोई, बहुत बढ़िया सरपंच है, सो विकास आंको करवायोड़ो है। ना ए बावली, मैं क्यां का सरपंच हाँ? ये मेरी गाड़ी तो तेरे पारणे चालती। अरे तो स्याणो, आ ई बात तो मैं समझाण लाग री हूँ कि म्हारे स्याणो जिसो सरपंच कोई है ही कोनी। अरे आ के अब जको सरपंच बणसी ने वो जोर को बणसी, घंटा बणसी। म्हारे स्याणो जिसो सरपंच ने तो कोई बण्यो और ने कोई बणे, और जो कोई जोर को बणसी ने तो ए ही बणसी। बात करे बणसी जोर को, म्हारे स्याणो जिसो कोई कोनी। ये ढब, बावली ढब। जोर का मैं कोनी, जोर की तू है। अबके तने लड़ास्यां सरपंच। हैं? जणा थे मने दिरास्यो अबकी बार वोट। भाभी जी, बे से विकास वाली बात है, फांफे। चुप रे, क्यां की फांफ्या, फांफ्या पर खा ली। वोट देणे, हाँ, सेणो मने वोट दिरास्यो ने, वोट। तेरा लखण वोटां का कोनी, तेरा लखण सोटां का है। खाल कुटी इस्ती लागी, सरक ले। मन्ने तो वोट चाहिए, ने स्याणो मने सोट चाहिए, मने तो दो टाइम रोट चाहिए। बे मैं मनाण लाग री, मोड़ो वे भाई ये।